ॐ विष्णुरुवाच यज्ञसूकरजाया त्वं जयं देहि जयावहे। जये जये जयाधारे जयशीले जयप्रदे। सर्वाधारे सर्वबीजे सर्वशक्तिसमन्विते। सर्वकामप्रदे देवी सर्वेष्टं देहि मे भवे। सर्वशस्यालये सर्वशस्याढ्ये सर्वशस्यदे। सर्वशस्य हरे काले सर्वशस्यात्मिके भवे। मङ्गले मङ्गलाधारे मङ्गल्ये मङ्गलप्रदे। मङ्गलार्थे मङ्गलेशे मङ्गलं देहि मे भवे। भूमे भूमिपसर्वस्वे भूमिपालपरायणे। भूमिपाहङ्काररूपे भूमिं देहि च भूमिदे। इदं स्तोत्रं महापुण्यं तां सम्पूज्य यः पठेत्। कोटिकोटिजन्म जन्म स भवेद् भूमिपेश्वरः। भूमिदानकृतं पुण्यं लभते पठनाञ्जनः। भूमिदानहरात् पापान् मुच्यते नात्र संशयः। भूमो वीर्यत्यागपादात् भूमो दीपादिस्थापनात्। पापेन मुच्यते प्राज्ञ स्तोत्रस्य पठनान्मुने। अश्वमेधशतं पुण्यं लभते नात्र संशयः। इति श्रीब्रह्मवैवर्तमहापुराणे प्रकृतिखण्डे विष्णुकृतं पृथ्वीस्तोत्रं सम्पूर्णम्।